नवाज़ लीग ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी विच में निगरान सेटअप लाइ नालनि ऐं ईंदड़ आम चूंडनि में ॿिन्हिनि जमातनि जी खटण ते इक़्तिदार जी वर्ज वारे फार्मूले ते इतफ़ाक़ थी वियो। ॿिन्हिनि पार्टियुनि विच में इलेक्शन जी तारीख़ में डेडलॉक ख़त्म नाहे थी सघियो। गॾियल अरब अमारात में नवाज़ लीग जे क़ाइद नवाज़ शरीफ़ ऐं पीपल्स पार्टी जे को चेयरमैन आसिफ ज़रदारी विच में हिक हफ़्ते दौरान केतिरा ई भेरा मुलाक़ातूं थियूं आहिनि। मुलाक़ातुनि में वज़ीर आज़म शहबाज शरीफ़, परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी, नवाज़ लीग नाइब सदर मरियम नवाज़ ऐं आज़िम नज़ीर तारड़ शिरकत कई। ॿिन्हिनि जमातनि विच में निगरान सेटअप जे नालनि ऐं ईंदड़ चूंडनि में ॿिन्हिनि जमातनि जे खटण ते इक़्तिदार जी तक़सीम वारे फार्मूले ते इतफ़ाक़ थियो आहे, जॾहिं त मुलाक़ातनि ईंदड़ आम चूंडनि जी तारीख़ मसइलो बणियल रही, जंहिं ते ॿिन्हिनि जमातनि विच में इतफ़ाक़ पैदा न थी सघियो आहे। मुस्लिम लीग नवाज़ तरफ़ां उहो इशारो ॾिनो वियो आहे त चूंडनि अक्टूबर में थियूं या पर पीपल्स पार्टी तरफ़ां वाज़ह चयो वियो आहे त चूंडनि पंहिंजे मुक़रर वक़्त ते थियणु घुरिजनि। पीपल्स पार्टी जे सीनियर अॻवान ऐं वज़ीर आज़म जी ख़ासि माउन कमरुज़्ज़मान कायरा जो चवणु आहे त पीपल्स पार्टी मौजूदा हुकूमत जो मुद्दो अगस्त में पूरो थियण बैदि अक्टूबर में चूंडियूं चाहे थी। ज़रियनि वटां उहो बि मालूम थियो आहे त सज़ाइनि जी हवाले सां कुझु नरमी कई आहे। नवाज़ शरीफ़ 14 अगस्त ते पाकिस्तान वापसि ईंदो।